मुंहिंजो नालो देवा हिकिड़ी हुई वानी सनाना जी हुई नानी सॾेॾे जी दादी सॾेॾ जी दादी सकुते जी हुई काकी सकुते जी हुई काकी सजीते जी हुई चाची सबोरे जी हुई भेण सबोरे जी हुई भेण पोपट जी कुफी पोपट जी कुफी माखोड़े जी मौसी माखोड़े जी मौसी विसरंदी सस जेते हले न कंहिंजो बस एक रानी हुई सियानी जंहिंजी हुई अवानी अहिड़ी हुई अवानी जय झूलेलाल।